सकरंड में रिपोर्ट कर रहे राजा नूर मोहम्मद जतोई। सकरंड के सीनियर सहाफ़ी अली बहार मलाह जो 13 वरियन जो फर्जंद हसनैन उर्फ साहिल मलाह अगवा थियण का 24 कलाक गुज़रण बावजूद बाज़ियाब न थी सघियो आहे। वारसन डीआईजी शहीद बेनज़ीराबाद का मुतालबो कयो आहे त ख़ासि टीम जोड़े ॿार खे जल्द ऐं महफ़ूज़ बाज़ियाब करे जवाबदारनि खे गिरफ़्तार करे कानून मूजिब सख़्त कार्रवाई कई वञे। मूंखे पंहिंजो बच्चो वापसि खपे, कहिड़ी बि दुश्मनी आहे कुझु बि आहे, मूंखे पंहिंजो बच्चो खपे। मां हितां ई हली वेंदसि, मां हितां ई निकिरंदसि, जीअं चाहिनि था मां कंदसि। मूंखे पंहिंजो पुटु वापसि ॾियनि बसि, मूंखे ॿियो कुझु बि न खपे, मूंखे पंहिंजो बच्चो खपे बसि। मुंहिंजी आपी न असीं आपी न